लोकसभा चुनाव के तीसर चरण के मतदान ल संपन्न कराए बर बलरामपुर जिला ले निकले मतदान कर्मी के एक स्कॉर्पियो पेड़ ले टकरा गइस। एक मतदान कर्मी के मौत अउ पांच मतदान कर्मी गंभीर रूप ले घायल हे। बसंतपुर थाना क्षेत्र के स्याही मोड़ म ए घटना होए हे। वाहन काफी तेज रफ्तार म रहिस अउ अनियंत्रित होके पेड़ ले टकरा गइस। टक्कर अतका भीषण रहिस कि वाहन के परखच्चा उड़ गइस अउ हादसा म एक मतदान कर्मी के दर्दनाक मौत हो गइस। उहें, हादसा म पांच अन्य कर्मी गंभीर रूप ले घायल होइन हे। मतदान केंद्र 51 कोटी के लिए जो मतदान दल रवाना हुआ था, स्याही मोड़ के पास उनकी स्कॉर्पियो अनियंत्रित होकर पेड़ से टकरा गई, जिसमें एक शिक्षक गणेश राम की मौत हो चुकी है और छह अन्य जो क्रिटिकली इंजर्ड हैं, उनको मेडिकल कॉलेज हॉस्पिटल अंबिकापुर रेफर किया गया है। सर। मतदान कर्मी जो थे, वो मतदान केंद्र क्रमांक 51 कोटी जा रहे थे। हादसा के खबर मिलत ही वहां स्थानीय लोगन के भारी भीड़ उमड़ पड़िस। थोड़े देर म पुलिस के टीम मौका म पहुंचिस अउ स्थानीय लोगन के मदद ले घायल मन ल निकाले गइस। मतदान कर्मी के ए दल मतदान केंद्र 51 म मतदान संपन्न कराए बर जात रहिस। बलरामपुर ले डिजिटल रिपोर्टर अरुण सोनी के रिपोर्ट।